हेलो माय क्यूट फुली ग्रीन फ्लेक्स। वेल ये मैंने नया डायलॉग सीखा है गाइज आप लोगों के लिए, क्योंकि यू ऑल आर माय ग्रीन फ्लेक्स। लड़की का चैनल देखा था, इंडियन लड़की थी कोई, वो अपनी ऑडियंस को रेड फ्लैग्स बोल रही थी, तो उसकी ऑडियंस होगी रेड फ्लैग, मेरी तो ग्रीन फ्लैग है ना भाई। दैट्स व्हाई यू ऑल आर माय ग्रीन फ्लैग्स। थैंक यू सो मच ऑन 15K सब्सक्राइबर्स गाइज। जल्दी जल्दी से 20K सब्सक्राइबर्स करा दो ताकि हम सेलिब्रेशन कर सके। बहुत बातें हैं गाइज बताने के लिए, बट उससे पहले मैं ये बताना चाहती हूँ कि टुडे वी आर गोइंग टू मोरो साइड गोट बिजरानी लिगारी। उधर एक इंसिडेंट हुआ है, वो इंसिडेंट देख के सुन के आप लोगों के रोंगटे खड़े हो जाएंगे। तो स्टे कनेक्टेड मैं आप लोगों को बताने वाली हूँ कि क्या हुआ है उधर और कैसे हुआ है वो सारा इंसिडेंट। तो उधर जाके उनकी ज़बानी भी सुनते हैं और रास्ते में भी मैं आपको बताती रहूँगी। अभी हम गाड़ी निकाल रहे हैं और चलते हैं विदाउट एनी डिले। वी आर ऑन रूट टू मोरो टू गोट बिजरानी लिगारी। मां सम्झां थी वाइद अहिड़ो ॻोठ आहे जिते एतिरो शौर आहे, लतीफ़ पढ़ायो थो वञे नंढड़नि नंढड़नि ॿारनि खे, ऐं कोमल जहिड़ा ॿार उते रहनि था ऐं पढ़नि था। ॻोठ में ही सेकेंड टाइम एतिरो वॾो इंसिडेंट थियो आहे त हिकिड़ी माउ पंहिंजी धीउ समेत आपघात कई आहे, सुसाइड कयो आहे, सुसाइड केस थियो आहे। ऐं उहो इन रीज़न जे करे उन कयो आहे बिकॉज़ उहो पंहिंजी न्याणीअ खे जेका ॿिनि सालनि जी 2 साल जी हुई नंढड़ी, जेका बीमार हुई ऐं उनखे हॉस्पिटलाइज़ न पियो करे सघिजे बिकॉज़ उन्हनि जे ॻोठ ते पुलिस जो घेरो आहे ऐं हुननि जे मर्दनि ते FIR आहिनि। इन जे करे हू ॿाहिरि नथा निकिरी सघनि। ज़ुल्म बि उन्हनि सां, FIR बि उन्हनि ते। तव्हांखे हुते वञी करे मां वधीक अपडेट ॾींदमि। ऐं ही इज़ माय फादर, यू आर सीइंग हिम आफ्टर सो लॉन्ग टाइम बिकॉज़ असां वियल हुयासीं आउट ऑफ प्रोविंस। सो से हाय। छा चवणो आहे हिन बारे में? जेकी सिंध जी हींअर सूरत हाल आहे उनमें तमामु घणो ज़ुल्म पियो थिए। सिंधु दरिया सुकाइण जी कोशिश कई पई वञे ऐं दरिया जेकॾहिं सुकंदो त सिंधी माण्हू जी न सघंदा। उन लाइ सिंधी माण्हू एहतिजाज था कनि, अचे रोड ते वेहनि था त बाबा तव्हां दरिया मां केनाल न कढो ऐं कारपोरेट फार्मिंग न करियो। सिधियूं गोलियूं हणी उन्हनि खे मारियो वियो आहे, उन्हनि जा लाश उन्हनि खे न पिया ॾियनि। जो त वरी FIR उन्हनि ते कयूं था ऐं कूड़ियूं FIR उन्हनि ते, उन्हनि जे मर्डर जो FIR न थियो। वरी ॻोठ ते कड़ो चढ़ियो पियो आहे महीननि खां, उन्हनि खे खाइण लाइ कुझु कोन्हे को। ॿार हाणे पोज़ीशन मौजूदा इहा आहे त ख़ुदकुशी था कनि माण्हू। ऐं हिकु औरत पंहिंजी धीउ जी बुख बर्दाश्त करे सघंदी, नंढड़े ॿार जी बुख बर्दाश्त करे सघंदी? छा इहो मुमकिन आहे? ऐं पोइ हुन बुख ॾिसी, बदहाली ॾिसी, बेरोज़गारी ॾिसी, हुनजो जेको सोर्स ऑफ इनकम हो उहो दरिया तां काठियूं कंदा आहिनि। उहो काठियूं मेड़ींदा आहिनि, छो दरिया ते जेके सुकियूं काठियूं हूंदियूं आहिनि उहे वञी खपाए ऐं अटो वठी ईंदा। हाणे उहे जो हुननि ते कड़ो चढ़ियो पियो आहे उहे निकिरनि ई नथा ॻोठनि मां, त पोइ हुन ख़ुदकुशी करे छॾी आहे, बुख विघे। As I told, it is a sad news incident has happened of a suicide. A mother and along with her innocent daughter committed suicide yesterday, I think. So we are going there to see their family, and now we are here at Becker's for some things to buy for them. Just reached our destination. तो ये विलेज है कामरेड कोमल का और शहीदों का गोट, जिधर हम अभी पहुंचे हैं। कि यहाँ के लोग बहुत अच्छे हैं और सुलझे हुए हैं। ये पहला मिसाल है इधर आते ही हॉस्पिटलिटी लाइक दिस। लाल सलाम कामरेड, कहिड़ा हाल आहिनि? ठीक है, तो बस सही आहे, ठीक है, बिल्कुल ठीक। असां हिन इंसिडेंट जो ॿुधोसीं त तव्हां वटि हिते 2 आपघात जा केस थिया आहिनि, त उन हवाले खां असां आयासीं ताज़ियत जे लाइ ऐं ॿियो वधीक तव्हां खां अपडेट वठण त तव्हांजे ॻोठ में छा सूरत हाल आहे, त इन बारे में ब्रीफ कजो। सूरत हाल हींअर ई आहे कामरेड त कड़ो पुलिस नाहे बीठी ॿाहिरां खां। असांजो ॻोठ आहे, ॿाहिरां खां पुलिस नाहे बीठी, पर ॿाहिरि कोई वञे थो त उहो स्टिल अञा ताईं खंबियो पियो वञे। बाक़ी ही जेका अदी फज़ीला वारी जेका सूरत हाल आहे त इहो ज़ाहिर मामिलो गुरबत जे करे थियो आहे। सनम जो जेको हस्बैंड हुयो उहो कचे मां काठियूं करे डेली मोरे खणी वेंदो हुयो ऐं हुते वञी उहो विकिणी करे पोइ पंहिंजो घर हलाईंदो हुयो। हिकिड़ी सफ़ा तव्हां हुते हलंदव हींअर तव्हां ॾिसंदव त सफ़ा हिकु नंढड़ी झूपड़ी में वेठी हुई। असांखे हिन ॻाल्हि जी ख़बर हुजे बिल्कुलु असां न करणु ॾियूं हा, पर कुझु मामलात हूंदा आहिनि त असांखे उन रीज़न्स जे करे असांखे उन ॻाल्हि जी ख़बर न पई। या हू एतिरी बुख ते आहे, बदहाली ते आहे, जी जी, जो हुनजी का हेल्प करे सघिजे, छो जो तव्हांजा सॼी सिंध में वास्ता बि आहिनि। जेकॾहिं अहिड़ी ॻाल्हि थिए त कंहिंखे मैसेज करे सघिजे पियो कंहिं सरंदी वारे खे, को खाइण पीअण लाइ हुन वटि आहे या कोन्हे, या जेकॾहिं आहे त को वेलो वेठी आहे या वेलो खाए थी,
या नंढड़ो ॿार जेको खणी गॾु ख़ुदकुशी कई अथसि उन ॿार जी छा पोज़ीशन हुई, उहो केतिरनि ॾींहंनि खां बीमार हो, हाणे रीज़न छा था ॿुधाया वञनि या छा ख़बर थी पए? वो गुर्बत ई ॿुधाई पई वञे, पाण बि बीमारी, संदन नंढड़ी बीमारी। मूंखे यादि आहे त संदन जी ख़ुदकशी खां अॻु में हिकु ॾींहुं अॻु में असांजी मेडिकल कैंप हुई मामबारगाह ते। उन मेडिकल कैंप में अधी पहिरियां लिस्ट तव्हां ॾिसंदव त उन में 3 या 4 नंबर ते अधी जो नालो पहिरियां उहा आई। त मां संदन खां पुछियो बि हुयो, त मां चयो छा थियो आहे, तबियत तव्हांजी ठीकु न आहे छा? त हुन चयो त मुंहिंजी हींअर फ़िलहालु बहितर आहे, मुंहिंजी नंढड़ी तबियत बिल्कुलु सही कोन पई रहे। हिकु ॾींहुं अॻु में मूंखे उन वर्ड्स चया हुया, बिल्कुलु खिली ॻाल्हाए पई, मुस्कुराए ॻाल्हाए पई, कोई मायूसी न हुयसि। मायूसी न हुयसि। छो जो इहा ख़ुदकुशी खां पहिरीं काफ़ी टाइम माण्हू मायूस हूंदो आहे ऐं पोइ तॾहिं एॾो वॾो स्टेप खणंदो आहे, त एॾो का नज़र न आई तव्हांखे उन वटि? ऐं उन ई ॾींहुं जे मतिलबु 1 बजे जेको वाक़ियो थियो आहे, 1-1:30 वजे हिते थियो आहे, 9 साढा 9 हिते असांजे पाड़े में उहा आई बि आहे मुलाक़ात करणु। त चई मां आयमि हेॾे त सोचमि सभिनी सां मिली वञा, त असांखे ख़बर कोन्हे त को हू असां सां आख़िरी मुलाक़ात थी करे, ऐं अञा बि हू असां सां उन ई वक़्तु बि खिली ॻाल्हाए पई। त मतिलबु कोई अहिड़ी मायूसी असांखे फील कोन पई थिए। पर थियो स्टिल गुर्बत जे करे या को ॿियो सबबु त कोन्हे उन खां अलावा को ख़ुदकुशी जो? पंहिंजे मुड़ुस सां हुनजा के मसला हुजनि या घर जो को ॿियो मसलो हुजे, गुर्बत खां अलावा बि को मसलो ज़ाहिर थियो आहे? साईं, जेकर मसलो थींदो त उहो बि गुर्बत जे करे थी सघे थो। मिसाल महरूमी आहे, नंढो ॿारु आहे मासूम, उनखे कंहिं शइ जी महरूमी थी सघे थी। तव्हां हुनजे घर हलंदव त तव्हां हिते मतिलबु अखियुनि मां लुड़क वही ईंदा त हीअ कीअं वेठी आहे, हिन में बिल्कुलु छपरी किरियल, हितां खां क्रॉस पिया कई, जेके बि हिते साइड्स में घर हुया उन्हनि खां असां पुछा कई तव्हां न ॾिठो? त उन्हनि चयो त असां ॾिठो, पर असां सोचियो नंढड़ी खे वेंजारणु थी वञे दरिया ते, ईअं नॉर्मली सभु वेंदा आहिनि। अच्छा, नंढड़ी जी मड़ मिली आहे तव्हांखे? नंढड़ी जी न मिली आहे, बाक़ी अदी फज़ीला जी मिली वई, उहा उन ई ॾींहुं मिली वियो? ॿिए ॾींहुं मिली। अच्छा अच्छा, ॿिए ॾींहुं मिली ही, पर माना थोरो लाश रखण जहिड़ो न हुयो, कफ़न दफ़न करे। नंढड़ी जे लाइ ॻोल्हा जी कोशिश कई, टोबा आया या पंहिंजे ॻोठ वारनि माण्हुनि ई कोशिश कई, या गवर्नमेंट जे तरफ़ां को कोशिश थी त लाश ॻोल्हे सघे? गवर्नमेंट जे तरफ़ां अहिड़ी स्टिल काई ख़ासि हिते असांजे ॻोठ में काई कोशिश न थी। बाक़ी हिते मोहाणा आया हुया जेके हिते हूंदा, लोकल ई आहिनि हिते मोहाणा हूंदा। हींअर सांवरी जी मौसम आहे त दरिया ॾाढो तेज़ पियो वहे, तव्हां एॾो स्पीड सां वहे थो त कोई अंदरि घेड़े थो त हाली में। हिकिड़ी राति अॻु में मोहाणनि असांखे चयो हुयो औरत जी मानी बि खाधल आहे, मंझंदि जो टिपो ॾिनो आहे त उन वक़्तु पाणी गरम आहे, मानी खाधल आहे, पेट भरियल आहे, वरी पाणी गरम आहे, त उहो टिपो ॾींदी त राति जो पाणी थधो थींदो त लाश मथे उभरी ईंदो। ऐं थियो ईअं ई, लाश जी पहिरियां असांखे कपिड़ो नज़र आयो थियो, त हा नज़र आयो आहे, छाकाणि दरिया मां हींअर ॿेड़ियूं बीहारे बीठा आहिनि, काई शइ नज़र अचे थी थोरे भॼी था वञनि, त चेक कयूं त का शइ आहे। नंढड़ी भली हुनजो वज़न बि ख़ासि न आहे, मतलब चवण जो मक़सद जेको सुसाइड जो केस थियो आहे उहो सिर्फ़ु इन ई रीज़न जे करे थियो आहे, पॉवर्टी जे करे ऐं इलनेस जे करे। जेका माउ आहे उहा पंहिंजी मासूम न्याणीअ जी अहिड़ी हालत ॾिसी नथी सघे, बर्दाश्त नथी करे सघे, उन जे करे उन पाण त पंहिंजो ज़िंदगी ख़तमु करणु चाही, पर धीउ जी बि ख़तमु करे छॾी। शायदि हुन सोचियो हुजे त हिन ज़ालिम क़ौम में हू न रहे, जेकर आऊं वञा थी त हुनखे ॾुख ॾिसणा पवनि। माउ जे लाइ इहो केॾो ॾुखियो आहे जेका पंहिंजे बचे खे ॼणे थी, पाले थी, ऐं पोइ पाण ई इन इंटेंशन सां हुनजो साह ख़तमु करे, हुनजी ज़िंदगी ख़तमु करे, त केॾी ॾुखी ऐं अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे इहा, का माउ ईअं सोचे सघे थी। इन मां साबित थो थिए त असां वटि सूरत हाल अहिड़ी पैदा कई वई आहे जो माउ पंहिंजी औलाद खे हिन सोसाइटी में रहण जे लाइक़ नथी सम्झे, त उहा रहंदो ॾुख ॾिसे, तकलीफ़ूं ॾिसे। लाइट न हुई, सोलर भी हली वियो, अभी हम चाय पियेंगे शाम की। सोलर अञा उस हुई, छो बीठो अथई? वायर नंढड़ी अथसि, अच्छा, वायर ॿाहिरि खणी आयो, पखो हलायो थो जमला। ओके जी शऊर वाह चवी तो बुक न ॾींदुसि, सिंध जो पाणी बुक न ॾींदुसि, जहिड़ो आहे त पोइ जहिड़ो थींदो, यादि करे छॾ अहिड़ो थींदो, दुनिया ॾिसंदी जंग कंदासीं, सिंध पंजाब जो दंग कंदासीं। के नाल समूरा नाम वाह साईं। मैं जो पुत्र हाँ हरीदा, वाह, मैं जो पुत्र हाँ हरीदा, ईद जॾां में आंदी है मेरा प्यूचा मेकू कुलियां ते सावे खेतां विच गिनांदा, क्यों जो ईद वाली बाजार अंदर हर चीज टकिया नाल मिलदी है, ते टके अबे कण आन किथां जो घिन दे वे रांदी के, बस उन्हीं किते ओ खेतां विच हथ चा मेकू वादा, एक कां गिरे कोयल तोते मोर चको सबते दे, मता मलूल थिमी ओ पुत्र मेदाए धरती माजो तेदी, इनी धरती दा दरिया तेदा थर काछा वीता तेरे,
ए वण ते दे ए धन ते दे सब यार दनार भी ते दे मैं जो पुतना हरी दा ढकी भली सिंधी चवणी है ना यार ढकी भली दिल जान बचड़ा नादान बचड़ा अञा रात खड़िए सुम पो सकीना तू क्यों न सुमदी वेंदी रात दमदी तू क्यों न सुमदी वेंदी रात दमदी सीने सुमावा सुम पो सकीना दिल जान बचड़ा नादान बचड़ा अञा रात खड़िए सुम पो सकीना तेरी यतीमा मांगू है बोली लबड़ी वाला नहीं बाबे दी जोली हथ सिर तू चागिन जोली हंडागिन हथ सिर तू चागिन जोली हंडागिन रज रज हंडावा सुम पो सकीना मैं कुछ जख्म भूल गए तेरे चैन रुल गए मैं कुछ जख्म भूल गए तेरे चैन रुल गए आ मैं सुमा सुम पो सकीना। तो अभी हम जा रहे हैं ताजियत पे। जिस लड़की का मैंने आप लोगों को बताया ना, जिक्र किया सुबह से, दैट हैज कमिटेड सुसाइड हेयर, तो हम उसकी ताजियत करने जा रहे हैं। बाकी हमने यहाँ पे ये कोड वगैरह रखे थे तो वो मैं उठा रही हूँ। विद हेवी हार्ट आई एम गोइंग देयर टू मीट हर फैमिली। गर्मी बहुत है गाइज, हिते माण्हू ईअं तयार थींदा आहिनि। पाणी वाणी मोटर जो मोटर हले थो न, मोटर हलेगा ताज़ो ताज़ो पानी। यहाँ पे कोई शेंक वेंक कुछ ऐसा सिस्टम नहीं है गाइस, सरेआम। ये देखो भाई, ये यहाँ पे ऐसा सिस्टम होता है मोहर्रम की वजह से। जो हमारी चारपाई होती है ना, उसको उल्टा करके मुसलमान लोग सोते हैं 10 दिन मुहर्रम के। मां तव्हां खां इहो पुछणु चाहियां थी त अॼु फज़ीला तव्हांजी छा थींदी आहे? भेण हुई तव्हांजी, वॾी भेण? अच्छा ठीकु आहे ठीकु आहे। ऐं अॼु फज़ीला जी नंढड़ी जेका हुई भली, उहा केतिरनि सालनि जी हुई? छा अॻियां कोई रिक्वेस्ट मोकिलणु चाहियो था या तव्हां कुझु चवणु चाहियो था इहो छो थियो आहे? भली लभेसि बाबा, तव्हां टेंशन न करो। ईअं थई ऐं के मामला थे जो अदी अण एॾे वॾा कदम चाता? ऐं के मजबूरियां हाँ नदी फजीला कने जो आपको छोड़ बेरोजगारी आई, मेरे बच्चे की भुख आई, उनकी नंढड़ी बीमार आई, उनका प्यू बीमार, माँ भी बीमार, कुछ आप मड़ मिले सब मड़ में मिले, बस मदद करो या सब मड़ कटवा दो। ऐं इहो के मामला थे? पुलिस असांखे चो तरफ कड़ागिरी खड़ी है, इतले ॾींहं करूं मजबूरियां? बस मजबूरी आई, वो कड़ागिरी खड़ी आई थी, असांजी गरीबत आई, जका रोजी आई उथई बंद पे आई थी। अभी तो मरीज है, इंदा बच्चा मर गया, इन विच कर रहे हैं कम कर समय के बाद। त अम्मा पाण माना 6-7 ॾींहंनि खे पाण ई पालियो आहे, रिलियूं वग़ैरह से बि करे। हां बाबा रे अदे इरफान वारे वाक़े खां पोइ ॿाहिरि न पिया निकिरी सघनि, कड़ा चढ़ियल हुया। वञे त विका में त असां खाऊं न, लाज़मी ए मजदूर माण्हू आहिनि, मजदूरी करनि आहिनि ॾींहं ॾींहं, त उहा खाईंदे आहिनि। ई घर आहे अदी फज़ीला जो जिथे अदी रहंदी हुई पंहिंजे हस्बैंड ऐं पंहिंजी धीअ सां गॾु। केॾी अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त अदी वटि कोई फैन बि न आहे ऐं अहिड़े हालात में हूअ, अहिड़ी असांजी गवर्नमेंट आहे। ऐं मूंखे शर्म थी अचे मतिलबु त असांजे माना मुल्क जा अहिड़ा हालात थी विया आहिनि, असांजी सिंध जा अहिड़ा हालात थी विया आहिनि, बुख वॻे माण्हू सुसाइड था कनि। हीअ अदी जो घर आहे मनाड़ो आहे, जेको ठाहे हिते वेठल हुई। ऐं उनजी अमड़ आहे, उन जूं 6 भेणियूं आहिनि, ॿियूं टोटल 7 भेणियूं हुयूं। उहे उन्हनि जे लाइ हिन महिल मां हेल्प जी अपील कयां थी त उन्हनि जी जेतिरी तव्हां खां मदद थी सघे थी उन्हनि जी मदद कयो। त उन्हनि वटि हिन महिल खाइण पीअण जे लाइ बि कुझु न आहे। जो मथे चढ़ वञे ना उहो बुक पेन कोन आहे, जो छोकिरियां पढ़ अपनी तालीम हासिल कर, अपनी जात खणनि हा, एॾा उहे छोकिरियां बुक पेन कान आहे। साम्हूं सरनि मां वटे हे त बोहारा ठाहे करे पोइ विकिणनि था। ठाहे विकिणनि, हे अदी फज़ीला वारियूं विकिणंदी हुयूं। हा फिरिया विकिणनि।
हेॾे साम्हूं दरिया आहे अॻियां मथे 2 किलोमीटर जो हितां परे आहे जिथे वञी करे अधी सुसाइड कयो आहे। ई साम्हूं मशीन आहे थोड़ी थोड़ी नज़र अचे पई भाई बीठी आहे हिते ही विंजारण वई हुई जिते सभु कमु कंदियूं आहिनि मायूं विंदियूं आहिनि वणनि जी छांव में आहे मतलब अंदर ई आहे को मर्द वग़ैरह न आहे त उते विंजण विंदियूं हुयूं या ॿार वग़ैरह विंजारण या कपिड़ा धोइण रिलियूं धोइण हिते मशीन ते कहीं चई वई हुई त मां हेॾे वञा थी नंढड़ी खे विंजारण थी वञा अच्छा नंढड़ी खे मतलब विंजारण कोन वई अॻिते सिधो हली वई। अच्छा गाइस ईअं त अदी फज़ीला जो कोई बि तॾो न आहे हालांकि कल्ह ई मड़ दफ़नाई वई आहे बिकॉज़ हिननि जो इहो कॉन्सेप्ट आहे त हिनमहिल असां इमाम हुसैन जो तॾो कयूं था त कंहिं ॿिए आम माण्हूअ जो असां तॾो नथा करे सघूं। 40 ॾींहंनि में हिननि जो को बि फर्स्ट मुहर्रम खां 40 ताईं केर बि अगरि हिननि जो माण्हू मरे थो उनजो हे तॾो नाहिन कंदा बिकॉज़ हिन विच में असां हज़रत इमाम हुसैन जो तॾो कयूं था। ऐं ही हुई अदी फज़ीला जी फैमिली जेका ॾिसी करे जंहिंसां ॻाल्हाए करे बिल्कुलु मूंखे अलाए छा थी वियो हुयो। आई वॉज नॉट इवन एबल टू टॉक टू देम। बिल्कुलु मुंहिंजी बॉडी में एतिरी शिवरिंग पई थिए त हिकिड़ी मासूम न्याणी जेका कल्ह ताईं हिननि जे हथनि में हुई हिननि वटि वेठी हुई हिननि सां गॾु ॻाल्हाए पई ॿोलाए पई ऐं 5 मिंटनि में हिननि खां गाइब थी वई आहे। वधीक जेकी अज़ियतनाक ॻाल्हि इहा आहे त हुनजो रीज़न इहो आहे त वो पॉवर्टी ऐं पंहिंजी धीअ जी इलनेस न ॾिसी करे पंहिंजो पाण खे मारे छॾे थी। महिल असां आया आहियूं कामरेड दिलबर जे घर जेको शहीद इरफान ऐं शहीद जाहिद वारे मुक़ाबले में हुयो बट फॉर्चुनेटली ही इज़ अलाइव बट ही लॉस्ट हिज लेग टंग कटे छॾी अथनि हुनजो ऑपरेट वग़ैरह करे छॾियो त गोलियूं लॻियल हुयसि। ही आहे अदा दिलबर जो घर ऐं हेॾां पाण सुतल आहिनि हलूं न जी जी यादो अदा छा हाल वाला ठीकु आहियो तबियत सही आहे हाणे अदो दिलबर थो अचे किथे वेंदो छा थियो इहो रोड ते जेके वेठा हो कहिड़े पर्पज़ लाइ तव्हां वेठा हो ऐं छा कयो हुननि गोलियूं ऐं सिधियूं छा हुयो कहिड़े मसाले ते बिल्कुलु साईं सही थो चए हा त दरिया जो पाणी जेको चोरी पिया कनि केनालनि जे लाइ जिन लाइ वकील बि वेठा हुया बबरलो में इहो साॻियो मसालो हे त तव्हांजा घर मन ॾसनि था न त धाड़ियल चोर हक़ जेको घुरंदो खाईंदो मोचड़ो ऐं ॿियो दरिया जे विच में वेठा हो तॾहिं दरिया तव्हांखे प्यारो आहे दरिया जे तव्हांखे अहसासु आहे रोज़ी इन ते आहे। ही आहे कामरेड दिलबर जो घर जंहिंखे दहशतगर्द करार ॾिनो थो वञे ऐं हिननि साईं नाजाइज़ियूं करे पोइ हिननि ते FIR कयूं वयूं आहिनि। अॼु दिलबर ते घणियूं FIR हिन महिल हिकिड़ी FIR इहा जेका इहो जेको इंसिडेंट थियो जंहिंमें लंजार पंहिंजे माण्हुनि प्राइवेट माण्हुनि सां हिननि ते हमिलो करायो त माना हिकिड़ो नौजवान मासूम नींगर आहे हुनजी मतलब टंग हली वई आहे जेको अच्छा 2 ॿार अथसि अच्छा त हाणे उन्हनि जो बि कीअं गुज़र सफ़र थींदो जेको अच्छा हीअ अमड़ आहे छा कंदो अदो हारियो अच्छा काठियूं कंदो दरिया तां और उन्हनि खपाए वरी उन्हनि मां पैसा आणींदो त हाणे वीचारो उहो बि न करे सघंदो न हिनमहिल माज़ूर थी वियो। इहो हुयो अदा दिलबर जो घर ऐं अदा जी सूरत हाल ऐं अदे जी घर जी सूरत हाल तव्हां ॾिठी हूंदी इहा हालात आहिनि हिते ॻोठ लिगारी बिजराणी जा। सो मिलूं था नेक्स्ट व्लॉग में तेसीं ताईं तव्हां सभु मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो लाइक कयो शेयर कयो ऐं सब्सक्राइबर्स बढ़ा दो बाय अल्लाह।